सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बुद्ध पूर्णिमा पर कल हरिद्वार में उमड़ल भीड़। यूएनओ के वरिष्ठ अधिकारी सभे कहलका हे कि डिजिटल क्रांति में भारत से दोसर देश के सीखे के चाही। कर्नाटक में आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी करतन 36 किलोमीटर के लमहर मेगा रोड शो। एकरा में कर्नाटक के 17 विधानसभा आवे हे। बिहार सरकार आखिरकार पहुंचल पटना हाईकोर्ट, कैलक सुनवाई के आग्रह। कहल कि जाति आधारित गणना पर सुनवाई जुलाई से पहले कैल जाए। 9 मई के पटना हाईकोर्ट कर सका है सुनवाई। शरद पवार आखिरकार फिर से एनसीपी के अध्यक्ष पद संभाल लेला। दिल्ली में भारतीय जनता पार्टी चलावत एक महीना तक झूठा कहीं का कंपेन। द केरल स्टोरी पर अलगे अलगे नेता के अलगे अलगे विचार है। केदारनाथ के यात्रा 8 मई तक रोक देवल गेल। तिहाड़ के 8 गो सुरक्षा कर्मी के निलंबित कर देवल गेल है। मणिपुर हिंसा में अगले 20 आदमी के मौत हो गए है, तब 100 से बेसी आदमी घायल हो गलन है। एनजीटी कचरा प्रबंधन के लेके बिहार सरकार के विफल रहे पर 4000 करोड़ के लगौलक है जुर्माना। रजौली में आतंकी विस्फोट में सेना के 5 गो जवान शहीद हो गलन। अरवल के खोखड़ी गांव में ट्रक एगो टेम्पू में धक्का मार देल, जेकरा में शादी समारोह में शामिल होए वाला 5 आदमी के दर्दनाक मौत हो गेल। किंग चार्ल्स 3 के आज होयत ताजपोशी। 2000 विदेशी मेहमान ई ताजपोशी में शामिल होयतन। उ 15 गो देश के बन जतन प्रमुख। पाकिस्तान में शिया के हत्या के विरोध में जम्मू कश्मीर में लोग निकालन कैंडल मार्च। गोवा में विदेश मंत्री के साथे कैलन बैठक। युगांडा में बाढ़ से भारी तबाही होयल। जापान में 6.2 तीव्रता के भूकंप आयल। नेपाल में भारत के 5 गो मजदूर के हो गए है मौत। बुद्ध जयंती पर बोध गया में 80 फीट मूर्ति भीड़ से निकालल गेल शोभा यात्रा। विष्णुपद मंदिर में भीड़ के देखई एगो और दरवाजा खोलल जाए। गया के गुप्ता टूर एंड ट्रेवल दुकान पर पुलिस मारल छापा और ई टिकट के साथे एगो युवक के गिरफ्तार गए। ई टिकट 41,000 रुपया के हल। इमामगंज के जिला बनावे लेल पूर्व मुख्यमंत्री जीताराम मांझी के सौंपल गेल ज्ञापन। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में कल गुजरात टाइटंस राजस्थान रॉयल्स के 9 विकेट से हरा दिलक। गया गांधी मैदान में आईपीएल मैच के प्रसारण आज से बड़गर स्क्रीन पर कैल जाए। गया जिला क्रिकेट लीग आज से अंडर 16 और 19 के खिलाड़ी लेतन एकरा में भाग। एशिया कप में तीरंदाज 5 गो स्वर्ण, 2 गो रजत और 2 गो कांस्य पदक जीतलन। डायमंड लीग में नीरज चोपड़ा 88.67 मीटर फेंकलन भला। चली चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।